देखा लोग एगो गुरु भैया रहना शिव के गुरु बनौले रहना और 3 सूत्र का ज्ञान ले रहना, लेकिन ज्ञान तो लेवे के ले रहना ना गुरु भैया, लेकिन ओके मालूम ना रहे कि ज्ञान कैसे अपनावल जाला, ज्ञान के कैसे अपना जाए उनके मालूम ना रहे। पूजा पाठ भोलेनाथ का करें। एक दिन यही तरह भर रास्ता जात रहना, डहरी धके जात रहना, तो देखना कि मंदिर के में बैठ के पुजारी पंडित जी बैठ के भोलेनाथ का पूजा करत रहना। तो कहना कि हम तो भोलेनाथ का ज्ञान ले आई, अब बताओ बाबा पूजा करते बाना, हम पूजवे ना करी ना। अच्छे रुका जाई देखी तो अगर रास्ता में कुछ मिल जाई ओके उठाई फिर मंदिर में लिया के पूजा हम कर। अब देखिए गुरु भैया वहाँ से गुरु भैया मंदिर के से लौट के आईना, कहना कि चली रास्ता में कुछ तो मिली, अपन राही धके आवत बाना। आवत कुछ दूर ले आईना, तले रास्ता में उनके एगो शीशा का टुकड़ा नीचे जमीन में धसल रहे और वही जमीनिया में थोड़ा सा शीशा लौकत रहे। अभी गुरु भैया सोचना कि मतलब कि का चीज हवे कि बड़ा लाइट मारा था, बड़ा चमकत, रुका तनी के खन के देखी। अब भैया ज्ञान बिना लगना उनके खन्ना तो गुरु भैया इतनी बड़ा उनके शीशा मिलल। और जब वो शीशा मिलल गुरु भैया के तो शीशा उठा के देखत बाना, तो वो शीशा में वो भैया का चेहरा लौकत बा। वो शीशा में भैया का चेहरा लौकत बा। तो कहत बाना कि बस करा भोलेनाथ जी, तू कहाँ भुलाए लला तो के हम खोजत रही, कहाँ भुलाए लला तो के हम खोजत रही कितना दिन से। अब देखा गुरु भैया वो शीशा के लेके घरे अइला, आ घर लिया के अपने रूम में बैठ के अपन दरवाजा बंद करके और शीशा में मुंह देखत लगना। कहना भोलेनाथ जी अब मंदिर गईला का जरूरत ना, हम ये चेहरा तो तुहर खोजत रही। अब उनके मालूम ना रहे कि मतलब कि चेहरा हमर ये लौकत बा। अब वो शीशा कब वो बेचारू देखल ही ना रहना। अब पूरा अपन मतलब शीशा में देखत बाड़ा। तो उनका मेहरारू कहानी की बात ना जानी कब से ही बंद करके दरवाजा का मत देखत हमें का सुनत में समझ में ना आवत। दरवाजा खोल के जाकर देखत बाड़े तो वही शीशा में मुंह देख के आ खूब गोड़ लागत बाड़ा, जय हो भोलेनाथ, जय हो भोलेनाथ, जय हो भोलेनाथ। तो उनका मेहरारू कहत बाड़ी के लगत कि हमार स्वामी जी जब से 3 गो सूत्र का ज्ञान ले ले में लगत कि पगला गल, ई लगत कि पगला गल बड़ा। रुका तनी चल के देखी कौन चीज है। तो जब वो जाए ना तब वो गुरु भैया बोल देवे कि मत या तू अंदर, उ ना जाए उनका मेहरारू। एक दिन कुछ दिन ले तो पूजा पाठ करके एक दिन सोचना कि बहरे तनी जाए टहल हो के आई गई ना। वो बहरा टहले तो उनकर मेहरारू घर में हल के देखत बाड़ी। तो कनी रुका देखी थी का बंद कैले बड़ा डिब्बा में आई के रोज देखे ना, गोड़ लागत है करे ना, हमरे समझ में ना आवेला। ये आखिर में का करत बा उनका खोल के देखी। आ जब उनकर मेहरारू जब खोल के देखत बाड़ी वो शीशवा के डबवा के खोल के देखत बाड़ी शीशवा में, तो उनकर मुहवा शीशवा में लौके लगा। कहनी अरे बाप रे बाप, हम तो ना जननिया कि कोनो सवत रखले बाड़ा। अरे बाप रे बाप, हम ना जननिया कि हमारा दमिया यही सवतिया के देख के, यही मेहरुआ के देख के इतना मगन बाड़ा, इनकर गोड़ लागत बाड़ा। बतावा हम इनके सामने तो हमारे को दिन गोड़वे ना लागत बाड़ा। आज बतावा हेमन एगो दूसरा जगह रखले बाड़ा, उनका चेहरा एम लौकत बा, आ इनकर 75 वाला गोड़ लागत बाड़ा। जाके बेचारी के समझ में ना आयल मेहरारू के, जाके अपने सासू माई से कहत बाड़ी के सासू माई जल्दी चला, देखा तोके जब ना तोके मालूम रहला कि हमारे बेटवा दूसर बियाह कैले तो काहे कि हमार बियाह कैलू। तो कहते अरे बेटा हमेशा ना जल्दी हमार कहाँ बाबू शादी कैले, हम ते कहीं शादी कैले। कहती चला तोके देखाई, चला देखा तोर मेहरा दूसर मेहरा रखले में कि ना तोरा लइका। अब का कहना कि उनका सासू जी कहती चल तो पतोहिया हमके देखाओ। तो अब पतोहिया बेचारी आई, अब भैया तो बहरई बाड़ा। अभी पतोहिया जब घर में आके देखावत बा शीशवा में, तो शीशवा में बुढ़िया माई का मुँह लौके लगा। कहती अरे पूता हो पूता, तू का कैला, जवान मेहरारू छोड़
बुढ़िया के रखले बाड़ा। अब देखा गुरु भैया वो लोग कबो शीशा में मुंह देखले लोग ना रहे। अब शीशा में कबो मुंह ना देखले रहे लोग तो कहना अरे बाप रे बाप का कैला है पुता तू बुढ़िया मेहरारू से बियाह कर लेला। अगर तो के करही तुआरा में इतना बढ़िया सुंदर मेहरारू से बियाह कैला या तू बुढ़िया मेहरारू से बियाह कर लेवा। अब ऐसे ना करे के चाहिए। अब देखा भैया ज्ञान तो लेवे के ले लेना लेकिन ज्ञान के बारे में पता ना रहे कि उस शीशा का मतलब भोला का वो शीशा में चेहरा तो हमारी लौकत बा ये तरी उन लोग के पता ना रहे। अब देखा पूरा गांव उनकर हल्ला मेहरारू का सुन के पूरा गांव जुट गई ना। जब पूरा गांव जुट गए तो कहना लोग भैया लोग के का भैल तो कहना कि मेहरारू अलग रो के कहत बा उनकर माई अलग रो के कहत बाड़ी उनकर बुढ़िया माई का आदमी अलग रो के कहत बाड़ा कि ई लड़का शादी कर ले बा। मेहरारू कहत बा कि हमार आदमी शादी कर ले बाड़ा। पंच लोग कहना लोग कि रुका रुका शादी कैले बा तो आखिर में दुल्हन कहाँ कहना रुका रुका तो लोग के हम लिया के देखावत ही लड़का के माई धौल के गई वो शीशा के लेके आई कनी ला पंच लोग देखा यही बुढ़िया माई से देखा बुढ़िया से बियाह कैले बाड़ा देखला। जब पंच देखत बाड़ा तो पंच लोग को वही में मुँह लौकत बा। पंच लोग के मालूम रहे कि शीशा में मुँहवा लौकेला अपने तो कहना कि अरे तो लोग एकदम पगल है लोग का इस शीशा में ध्यान से देखा कि केकर मुँहवा लौकत है कि तुहरिया मुँहवा लौकत है। जब पंच लोग कहना तो उनकर माई अपन देखत मुँह तो उनकर मुँह उन्हीं के लौकत बा। ध्यान देवे लोग ना ज्ञान ना रहे तो कहनी अरे बाप रे बाप पंच हो जो हाई हो पंच जी सबके लगना जितना पंच लोग बटला सबके आगे गिर के लगना लोग माफी मांगे कि मना हमके पता ना रहा कि मतलब ये शीशा का मतलब का होला इस शीशा में केकर मुँह लौकेला का होला। पंच लोग बतौला कि शीशा में झकबू लोग तो अपने मुँह लौकी जैसन करबू लोग वैसन पैबू लोग। तो ये भैया मतलब कि ज्ञान का मतलब ये बल्कि ज्ञान अगर रहे न रहे तो सब जगह भुच्चर बन जाए आदमी। तो उन लोग के ज्ञान ना मालूम रहे ज्ञान बिना कितना पंच बटूर गए ना। अब पंच बटूर के उन लोग के ज्ञान का बुद्धि देना तो जैसे वो उन्हों लोग के दिन दशा बदल देला गुरु जी वही तो सबको बदल जा। प्रेम से बोली साचे दरबार की।